होलिया में गाल छुके गोड़ लगे देवरा, होलिया में गाल छुके गोड़ लगे देवरा। बबनी ए छोटकी बताओ, एकनी के तनको चाव चिंता बा कि माई गइल बड़ी खेत में आके चिल्ला तनी एक लोटा पानी दस। घर बुझाता है जंगल झाड़ भइल बावे। ना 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 ना, खाली दोस्ती यारी तक सीमित रख। हाई गरम फ्रेंड ठंडा फ्रेंड हम ना ये कुल बनम। बहुत अच्छा वीडियो अच्छा लागल तो चैनल के हाँ सुन लो तो हरिये चलते अब कि हमारे पेपरों खराब गइल बाटे। कहां बाड़ू सरे? माइया गइल का जाने के काम आई ढाहा तारी सन रे। ई कान में रुई भरले बाड़ू सन का रे तोरो नइखे सुना? हां दुआर पर हम तब से चिल्लातनी बनिया रे ओकरा नइखे सुना तो ओकरा त कबो न सुनाई हो। सुपर डुपर सुतल में त का सुनाई आ तोरो त सुनेला तेहू सुतर लिए का रे? वो सब अच्छा लागत तो अपन होमवर्क पूरा करतनी चैनल के तोरो होल वर्क सोल वर्क हमेशा ओकर टाइम टेबल होला कि ना रे? ओकर कौन टाइम होला? जमन की तब पढ़ जमन की तब बैठा। सुन का वो कहां बिया? सुतल बिया। जाके बोल ओकरा से खाना वाना दी कि ना। हम ना जाई झूठ होई से झगड़ा करे। काहे रे? के जाइयो ना गिनिए से लड़े। खाना वाना बनैले भी कि ना? कहा जाने हम तो नाश्ते करके सुबह से बानी। बहुत अच्छा आइए भगवान का जाने का करी लव स्टोरी का जाने घर चलाए कि घर नाश करी एकरा तो कुछ बुझाते नहीं। चल के में धोखो होई एक हो पतो बाड़ी सन 4 बजे भोर में उठ जाली सन, घर बर्तन सब क के अब भोर ही खाना वाना बना देली सन। क्या लेके के ना प्यार करे बोल बनाएंगे यही दादाई लले कि हमके पढ़ल लिखल पतो चाहिए त मिल गइल धर। तेहू तो पढ़ते बाड़ी रे, पढ़त रही त का वो करे खानी होखबे। हमार बराबरी लगा लिखाऊ केमी में कोइले बाड़ी तो लागत रही कि सास ससुर के गोड़ के नीचे रखी हन। एकरा ले त बढ़िया टुनुआ में पढ़ल बिया, मटरी के पढ़ल बिया, लेकिन अपना सास ससुर के कदर करे ले 4 बजे भोर में उठ के बर्तन सर्तन सब कह के खाना वाना बना के एक टाइम पर खाना खिला देले। अबे ती सुतल बिया। सुतल का भी मोबाइल देखत होई, मोबाइल इंस्टाग्राम चलावती है, फेसबुक चलावती है। बुझाता कि हथुआ के रानी भइल बाड़ी, पलंग पर हेंगे टंगड़ी पसार के सुतता। रे चुप रहो ना, तबे तो झूठवा एको छोड़ी ना है ना तो हम ओकरा के छोड़ देम रे। जो तब लड़ाई ये कर ले जो। हम खूने घोट के रहत नहीं रे, खून घोट के रहत नहीं है। भगवान केहू के पतो मत देस आज इसको देले बिया। काहे मन भर गइल? मन भरता ओकर रहम देख के मन भरता। हमरा पेट में चूहा कूदता है, खाना ना बनेला सती के करत रहलिए रे। हम पढ़त रहनी हां। पढ़ा संतोहनी के जन्म से एकनी के तो कुछ बुझाते नहीं। हम काहे खातिर बुलाई हो? वीडियो अच्छा लागल नहीं चैनल के सब्सक्राइब जरूर करा। कोने बेरा ना आवेला, साजी कबो आ जाला ना तो कबो नहीं ये करे। हां सत डगर का परवर का चले जाए बुढ़िया के बिना के पता नहीं कहां से का हो का बदराई लगे लुतो के चैन ना मिले का? आकि एक दिन झगड़ा ना करबू तो तार पारे ना लगी, तार पेटे के तो पानी पची नहीं। आके सुबह से बर कइले बाड़ू कौवा खान। नानू हम कहनी है कि तू सुतल हो खबू तो तू चली तार के जगा के तारू हम बाहर दी बिछान में झाड़ दी। आका जने बरस कइले बाड़ू कि नहीं खू कइले, नाश्ता पानी ना कइले। बड़ा हमरा चिंता रहेला न बहू। अरे बाप रे बाप, ऐसन सास भगवान साथ घरे मुदाई के ना त कितना सुंदर है हो तू। सुबह से कौवा हकनी जैसे चा चा चिल्लात रहलू हो, अब बोलू हम गोड़ दबावे हमार रूम के पोछा लगावे तो ही करबू तो होई का? जे तो से खाए ना दे कोई ऊपर तो है के सेवा का करी हो। तोहरे मुंह का सेवा करावे के लाज लागता कि रूम बाहर देती, बिछावना झाड़ देती। लाज लागी तो है घरे दुआरे आंगन बाहर इतना कॉल पर देखत नहीं एक मोटरी बर्तन धइल बा आ बेटी के पट्टीदारी करता रू। रानी बन के आइल बारू, दिन भर फोने पर लागो रहता रू। हाय हेलो जानू हई हई ना सुने नी हमर कान में बहिल बा। कहां बतिया बतारू इहो जानता नी ह। अरे जोरे बुढ़िया जैसन ते बारे वैसन तोर धिया बिया आ हमहू के वही जते समझत रे। तोरी बेटा से तो बतियावत रहनी हो,
कह तो का फोनवा उठावल बंद कर दी। आहा जवन खेलवा तू खेलता रू, हम खेलनी जवानी में अपना यार के शान बुझावे, हमरा के कहानी में आए कौन गुलर लीला तरु हमरा नहीं के पता। आए हमारे को बबुआ गोल बड़न पीते एड़ी के पसीना मूड़ी पर चढ़ जाला। कितना पसेवा से रुपया कमाता घर भेजा तरन कि हम माई बाप भाई हमर मेहरारू खुश रही आ तू ये गुलछर्रा उड़ावता रू। खुंदू जाता री देवरिया जाता री काज कौन मार्केट करता री। ये पतो बाड़ी सन की बिना सास ससुर के कहले घर से गेट से बहरी ना जाली सन। नाच पागा सब काट दी हर मां घुमता री। का रे बुढ़िया केकरा से देखले बतियाओ कितना आरोप लगावत रे। तोरी लइको से ना बतियाई का। अबे फोन लगा के ओ मुंह त पियाना से बोला था इनके फोन ऑन मत कर हमके ना तो बुढ़िया घर में रहे ना दे हमके। अच्छा ठीक बा ई बताओ ते केकरा से बतियावत रहलिया? कैसे बतियाई? तोरी बेटा से तो बतियावत रहनी है। अच्छा ते हमरा बेटा से बतियावत रहलिया? हां हो वही से बतियावत रहनी है। हम हो जवान। अच्छा लगा कमेंट। अब केकर फोन आ गइल तनी उठाई बे। उठा रे काहे काटत तारी? ए दीदी अरे वो लोग के फोन कहाँ बा? हां मार बबुआ 50 बेर फोन कइले बानी। द ये छोटको द। हेलो सुपर वीडियो। हाँ खुश रहा हमर बाबू। का हो? हाँ तू तो फोन करेला रोज रोज का दूना, लेकिन हमरा से काहे ना बतियावेला हो? अरे हम तो खुद आज 5 दिन पे फोन कइले बानी। लेकिन तार मेहरारू तो कहता रही कि हम तो रोज बतियावे नहीं। कहाँ रोज फोन से बतियावेली हो? का कहती है तनी देवे फोनवा ओके? यही जब बाड़ी हैला बतिया हैला है बतियावा हैला। हम ना बतियाब रहे तो काहे ना बतियाबू हो? हम ना बतियावनी है ना। काहे का हो तू अबे फोन कइले रहला हा? ना तो ई देखबा ई काहे कहती है कि हम अबे बतियाई नहीं है? तनी पूछबा कि तारा से बतियले सिया कि अपने यार से बतिया हो? हम ये कहनी है कि हमर बाबू हमरा से बिना बतियावले रही हन ना। बताओ कदने कहती है कि हमरो बेटा से बतियावत नहीं। तेरी बेटे से ना बतियावत नहीं, वो बेटे ना वो मौसी जी के लड़के से बतियावत रहनी है। तू तो हर बेटा ना लगी है। अब देख लो बबुआ मौसी जी के लड़का पर चल गइल। पहले कहला से कि तारा बेटा से बतियावत नहीं, अब हम मौसी जी के लड़का पर चल गइल। ए बाबू हां तोरा मौसी के लड़का के नंबर बावे? हां बा। तनी ओइ पर फोन करके ओकरा से पूछबे कि अपना भौजी लगे फोन कइले रहली हा। ओह नो रुक लाइन पे रहो। हां फोन कर। उन्होंने आपके कॉल को होल्ड पर रखा है, कृपया लाइन पर बने रहिए। The person you are speaking with has put your call on hold. Please. हेलो हां माई। हाँ बाबू बात भइल हा? हां फोन कइले रहनी तो मौसी उठेले रहलिया। मौसी काची कलर सिया? उ तो कहती है कि बाबू काम पे गइल बा। उ तो 8 बजे के काम पे गइल बा, फोनवा घरे रख के गइल बा। अच्छा हां अब ते ही बताओ अपना मौगी से पूछ कि कहाँ बतियावत है। अब देखत नहीं कामना दाढ़ी पर हे दाढ़ी पर से तो कूद के बना रखानी हो दाढ़ी पर गइल बा। अभी 2-4 गो दाढ़ी बा, देखत नहीं कौन कौन दाढ़ी पर कूदे ले। अच्छा ठीक बा फोन दे ओके। हैला बतियावा काहे ना बतियाइबू? काहे ना बतियाइबू हो? आ यही गुलछारा उड़ाइबू? आय हेलो बहुत बोला अच्छा का कहत रहो? वीडियो अच्छा लगा कमेंट जरूर करके। हमको ही बतियाई कुछ करियो से तक से क्या मतलब बा? तू कहीं बतियाला तो हम तो कहनी कि कहां बतियाला कहां बिजी रहला। अरे अब खुद 5 दिन के बाद फोन करता नहीं और ते कहां बतियाओ तो ले। हां तो यही ना 5 दिन 10 दिन पर फोन करबा तो तहरिए भरोसे हम ना आइल हम जान गेले ना। हां तो आज तू के क्या सोच दे? अरे तू हमारे जूता के चामच में तो पूरा तेरी खानदान भर के जूता के चामच के कुकुर के खियाते। अच्छा ते बताओ तेरो कमेंट करें और चैनल के तेरा सब्सक्राइब खा भी चाहत करें लेकिन आई बता और साथ साथ अरे शेयर। तेरे बनइबे। ते हो लायक होइए नहीं के 2-2 साल छोड़ के विदेश रहे ते मेहरारू का कुंवारी। अरे हम मजबूरी में ना बानी विदेश। तो हम मजबूरी में नहीं कुल काम करता नहीं। अरे 5 साल से मवीरो विदेश में तो कोनो शिकायत ना आइला। बात तो सही है। हम 2 साल से गइल बन तो तोर ई ड्रामा बाजी लगा दे। हां हम ड्रामा बाजी होई हम यही करब जो करना हो कर लेना। मेरे मम्मी पापा सब जानते हैं। हां तो सब बताओ ते यार के साथे रहबे के भतार के साथे। बोल बोल अब का भइल? अबे तो दूध के दूध पानी के पानी होई। बोल। हां तो साफ साफ सुन लो। अइबा तो भतार के साथे रहब और ना अइबा तो यार के साथे।
बाग छ छुनर मेहरारू गान मारे विदेश में नौकरी कई रुक आवत नहीं हम तोरी लगही रोड पे चल के भीख मांगा जाई तेऊ खुश हम खुश जाए भागु जन चलू तन करैलू ये दादा You're